छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबाव। जय जोहार। हाट बाजार म देखे बर मिलथे के गांव देहात के लोगन मन धान लेके हाट बाजार जाथे, ओला बेच के अपन जरूरत के सामान खरीद के लाथे। लेकिन प्रशासन के छापामार कार्यवाही ल देखत हुए कोई सेठ या कोई व्यापारी ह अब हाट बाजार म धान नइ लेवत हे, जेकर ले परेशान होके जनता मन ह धान ल रोड म बिछ दिस अउ "हमर धान ल लेवा, हमर धान ल लेवा" के नारा लगाइस। काय होइस यार, का फेंकत हस धान ला? वो कोई लेवाल वाला नहीं है, साग सब्जी खरीदना रही तो कोई आने रहे तो लेने वाला नहीं रही, तब काय करते हैं, कुछ सब्जी उब्जी खरीदे के बाद पैसा वैसा कुछ नहीं रही। तो इतना बड़े बाजार में कोई नहीं है लेवाल? नहीं है, सब प्रतिबंध लगा दी। कहीं के व्यापारी नहीं है? नहीं। कहाँ? आइन, लेवाल वाला नहीं। धान लाने हन का? काय होइस? नी लेवाय तो काय करते? कसा नी ले जाए? नी लेवाय कोई। ऐसे? काय लाने रहे हो तुमन? कोई नहीं है लेवाल? काय होइस? कोन नहीं ले जात हे? सेठ मन तो नहीं आवे, नहीं ले। सेठ मन नहीं है ना? नहीं आए तो बंद कर चुके, खोल कर चुके, खोल।